Bhagavata Dhammo Samvekkhano
හෙට්ටිකෝ අකාලිකෝ ඒහි පස්සිකෝ වනයිකෝ පච්චත්තං වේදිතම්මෝ වින්නෝ වේදේසු පටිපන්නෝ භගවතෝ සාවක සංඝෝ උජුපටිපන්නෝ භගවතෝ සාවක සංඝෝ ඥායපටිපන්නෝ භගවතෝ සාවක සංඝෝ යතිදං චත්තාරි පුරිස යුගානි අට්ඨ පුරිස පුග්ගලා ඒස භගවතෝ සාවක සංඝෝ ආහුනේයෝ පාහුනේයෝ දක්ඛිනේයෝ අංජලි කරණීයෝ අනුත්තරං පුඤ්ඤක්ඛෙත්තං ලෝකස්සාදේන ලච්ඡ වජ්ජේන හෝතු තේ ජය මංගලං හේතේන ලච්ඡ වජ්ජේන හෝතු තේ ජය මංගලං හේතේන ලච්ඡ වජ්ජේන හෝතු තේ ජය මංගලං සමපිනිම්මිත සායුධං තං ගිරිමේකලං මුදිත ගෝර සදේන මාලං දානාදි ධම්ම විදිනා ජිතවා මුනින්දෝ තං තේජසා භවතු තේජය මංගලානි මාරාදිරේකමබියොජ්ජිත සබ්බරත්තිං ගෝරම් මක්කමතද්දයක්කං අංදේසුදංක විදිනාජිතවා මුනින්දෝ තං තේජසා භවතු තේජය මංගලානි නාලාගිරිං ගජවරං අතිමත්ත භූතං ගාවග්ගි චක්‍රමසනීව සුදාරුණං ධම්මෙන්තං බුදේක විදිනාජිතවා මුනින්දෝ තං තේජසා භවතු තේජය මංගලානි උක්කිට කග්ගමතිහත්ත සුදාරුණං තං දාවං දියෝ ජනපදං කුලිමාලවං තං නිද්දේවි සංකතමනෝජිතවා මුනින්දෝ තං තේජසා භවතු තේජය මංගලානි කත්තාන කට්ඨ මුදරං ඉව ගබ්බිනියාජින් ජාය දුට්ඨ වචනං ජනකාය මජ්ජේ වන්දේන සෝම විදිනාජිතවා මුනින්දෝ තං තේජසා භවතු තේජය මංගලානි රාජ්‍යං විහාය මතිරාජ්‍යක වාදකේ තුං වාදා විරෝපිත මහං අතිහං භූතං පඤ්ඤාපදීප ජනිතෝ චිතවා මුනින්දෝ තං තේජසා භවතු තේජය මංගලානි අන්දෝපනන්ද භුජගං විබුධං මහිද්දෙන් බුද්දේන තේර භුජගේන දමාපයන්තෝ ඉද්දෝපදේශ විදිනාජිතවා මුනින්දෝ තං තේජසා භවතු තේජය මංගලානි දුක්ඛාදෙට්ඨ භුජගේන සුදට්ඨහත්තං බ්‍රහ්මං විසුද්ධි ජුති මිද්දි බකාභිදානං ඥානාගදේන විදිනාජිතවා මුනින්දෝ තං තේජසා භවතු තේජය මංගලානි ඒතාපි බුද්ධ ජය මංගල අට්ඨගාතායෝ වාචකෝ දින දිනේ සරදේ මතන්ති ත්වානනේක විවිධානි ජුපද්දවානි මොක්ඛං සුඛං අධිගමේය නරෝ සපඤ්ඤෝ එවං මේ සුතං ඒකං සමයං භගවා සාවත්තියං විහරති චේතවනේ අනාථ පිණ්ඩිකස්ස ආරාමේ අග්ග
को अन्यतरा देवता विक्रान्ताय रद्धिया विक्रान्तवं न केवलकप्पं जेतवनं गोपादित्वा येन भगवतेनुपदङ्कमित्वा भगवन्तम् अभिवादित्वा एकमन्तं अट्टादेकमन्तं पिता कोदा देवता भगवन्तं गाताय अजभागी बहुदेवा मनुष्या च मङ्गलानि अचिन्तयुम् आकङ्कमानावुत्थानं ब्रूहि मङ्गलमुत्तमं असेवना च बालानां पण्डितानां च सेवना पूजा च पूजनीयानाम् एतं मङ्गलमुत्तमं पतिरूपदेशवालो च भुव्येश कथपुण्यतात्तकम्मा पण्डिति च एतं मङ्गलमुत्तमं बाहुदच्चं च दिप्पं च विनयो च सुशिक्षितो सुभाषिता च यावाचा एतं मङ्गलमुत्तमं मातापितो उपट्टानं बुद्धदारस्सङ्गहो अनाकुला च कम्मङ्का एतं मङ्गलमुत्तमं मानं च धम्मचर्या च ज्ञातकानं च गङ्गहो अनवज्यानि कर्माणि एतं मङ्गलमुत्तमं आरति विरति पापमज्जपाना च संयमो अपमादो च धम्मेषु एतं मङ्गलमुत्तमं गारवो च निवातो च सन्तुष्टे च कथं नुता कालेन धम्मश्रवणं एतं मङ्गलमुत्तमं कान्ति च गोवचस्तथा समनानं च दर्शनं कालेन धम्मसागच्छा एतं मङ्गलमुत्तमं तपो च ब्रह्मचर्या च हरियदर्शनं निब्बाणसच्चिकिर्या च एतं मङ्गलमुत्तमं मोक्षलोकधम्मे चित्तं यक्षणकं प्रति अशोकं विरजं क्षेमं एतं मङ्गलमुत्तमं एतानि गत्वान् रब्बद्धमपराजिता रब्बद्धमुक्तिं गच्छन्ति तं तेषां मङ्गलमुत्तमं तेन सत्यवज्येन होतु ते जयमङ्गलं एतेन सत्यवज्येन होतु ते जयमङ्गलं एतेन सत्यवज्येन होतु ते जयमङ्गलं यानि भूतानि समागतानि भूमानि वायानि वहन्तरिक्षे सभ्येव भूता सुमना भवन्तु अतो विदक्कच्च सुनन्तु भासितं तस्मानि भूतानि सामेत सभ्ये मित्तं करोत मानुषयापजाय दिवाचरत्तो च हरं श्रिये बलिं तस्माहिने रक्षत अप्रमत्तायं किञ्चिवित्तं हितवाहुरं वादग्गे सुवायं रतनं पनीतं ननोदमं अद्धि तथागतेन इदं विबुद्धे रतनं पनीतं एतेन राज्येन सुहत्ययोऽयं विरागम् अमृतं पनीतं यदज्जगादक्यमुनिरमाहितो न तेन धम्मेन समस्ति किञ्चिदं विदं मे रत्नं पनीतं एतेन गच्छेन सुहत्ययोऽयं बुद्धविष्ठो परिवन्नये रुचिं समाधिमानं दरिकन्यमाहो रमाधिनादेन समो न विद्यते दं विदं मे रत
रत्नं पणितं एतेन सच्चेन सुवद्भियोतो ये पुग्गला अष्टशतं प्रदत्ता चत्वारि एतानि युगानि हुन्ते ते दक्षिणेया सुगतस्सधावकाये ते सुदिङ्नानि महाफलानि संविदङ्गे रत्नं पणितं एतेन सच्चेन सुवद्भियोतो ये सुप्रयुक्ता मनसा दल्लेन निक्कामिनो गौतमसाधनं मीते भक्तिपद्धा अमतं विगह्य लब्धामुदा निष्कृतिं भुञ्जमाना इदं विदङ्गे रत्नं पणितं एतेन सच्चेन सुवद्भियोतो अभिङ्गखिलो पठविं कृतो धिया चतुर्विवादेवि असम्पकम्पियो तथोपमङ्गपुरितं वदामि यो हरियदश्चानि अवेज्य भक्सते इदं विदङ्गे रत्नं पणितं एतेन सच्चेन सुवद्भियोतो ये अभिगच्छानि विभावयन्ति गम्भीरपञ्चेन सुदेशितानि किं चापि ते हुन्ते भूषाप्पवत्तानते भवम् अष्टमम् आदियन्ते इदं विदङ्गे रत्नं पणितं एतेन सच्चेन सुवद्भियोतो वत्सदर्शनसम्पदाय तया सुधम्माजयिता भवन्ति रक्ताय नित्यविचिकित्सितं च शीलभ्यसंवापि यदग्नि किञ्चेनतो अपाये च विश्वमुक्तो च चापितानानि अबभ्वो गातुम् इदं विदङ्गे रत्नं पणितं एतेन सच्चेन सुवद्भियोतो किञ्चापि शोकं करोति पापकं कायेन वाचा उदचेतसा वा अपभ्वो तस्य पठिच्चादाय अपभ्वतादिष्टपदस्य उद्धा इदं विदङ्गे रत्नं पणितं एतेन सच्चेन सुवद्भियोतो नप्रगुम्बे यथा पुष्सितज्ञे गिम्मानमासे पटमस्मिन् गिम्मे ततोपमं धम्मवरं देशये पानगामिं परमं हिताय इदं विबुद्धे रत्नं पणितं एतेन सच्चेन सुवद्भियोतो वरो वरण्यो वरदो वरहरो अनुत्तरो धम्मवरम् अदेशयिदं विबुद्धे रत्नं पणितं एतेन सच्चेन सुवद्भियोतो क्षीरं पुराणम् अवन्नत्तिदं भवं विरक्तचित्तायति केवलस्मिन् देखेन बीजाविर्निच्छन्दानि पङ्क्ति धीरायतायं प्रदीपो इदं विदङ्गे रत्नं पणितं एतेन सच्चेन सुवद्भियोतो यानि भूतानि समागतानि पुम्मानि वायानि वहन्तलिके तथागतं देवमनुष्यपूजितं बुद्धं नमस्साम सुवद्भियोतो यानि भूतानि समागतानि पुम्मानि वायानि वहन्तलिके तथागतं देवमनुष्यपूजितं धम्मं नमस्साम सुवद्भियोतो यानि भूतानि समागतानि पुम्मानि वायानि वहन्तलिके तथागतं देवमनुष्यपूजितं गङ्गं नमस्साम सुवद्भियोतो एतेन सच्चवाक्येन दुःखवोपगमिन्तु ते एतेन सच्चवाक्येन भयोपगमिन्तु ते एतेन सच्चवाक्येन रोगोपगमिन्तु ते
සාදු සාදු